हे गोला बहिनी के मुई मोठा कोण हा लागा बोलती काना हेला जे दुती नहीं आला बोली छे बोलके काना हे हेला? तार पुआर छत्री हेला बुढ़ा बुढ़ी नो रे बाओ छुवागा ये पहेला पहेला देखु थिला जे लाजे हे उथिला हेला जे हे उथिला सांग सहेली री भिले थईगा हसी रे उथिला हसी रे उथिला पहला पहला देखु थिला जे लाजे हे उथिला लाजे हे उथिला सांग सहेली री भिले थई रे हसी रे उथिला हसी रे उथिला इहा दे गुरी कहला जे मुँह मुड़ी तो देला फोन कॉले मैसेज कॉले रिसीव नहीं देला काना है ई गोला धुती के काना है ई गोला काना है ई गोला सजनी के काना है ई गोला दूती भी नहीं आयला हरि राम ये क्या हुआ जनता दूती नहीं आले दूती ने आसे बोल चुके हैं दूती नहीं आने तो हम किराए कर मरवाया किराया दूती की सते हाँ हंता भी हसी है भाई दूती कंता नहीं आले कंता इगा तो मोदे काड़ा है ही गोला बोलू तूने मुई दूती के टिके गुलगुला सुलसुला पुलपुला है जा संता धरो हंता हले हे आसो दूती के गो हे आसो मोर कोन कगरी हे डाकू अच्छे तोते मुई डाकू अच्छे तोते हे डाकू अच्छे तोते मुई कानुची पति आसो आसो दूती के गो आसो मोर कोन कगरी राई किशोरी छाड़ दे जिमुई मुई मरी गो नहीं हेले गली मुई सरी तार बिना धन मोर मन नहीं मन तार बिना धन मोर बुझे नहीं मन राधा राधा बोली हेनी घरी आसो आसो दूती के गो आसो मोर कोन कगरी सुनबार बोलुछे
হ্যাঁ এক নম্বর মোর কসম খাইছু এথন ভুলি নাই জীবু হ্যাঁ সব কথা যে হিমরা খাই দে মিহেদ কে জানো থিবু মহরা খাবো আর কাছে করব আরে জীবনে ভরপা। কালা ঘটে আছে আর মহরা খালে তো মরি ଯିବୁ রে মোর পালে চিন্তা করুছে সেটা এ বুয়া জি থিলে জীবকা আর মরি গলে ছতকা মহরা নাই খাবো পার হবে হাতে ଯିବା ই ফল যদি পাউছু মতে ভাল পাউথিবু মোর কসম খাইছু ধন ভুলি নাই জীবু রে মরা খাই দে মিহেদ কে জানু থিবু ତମେ actually ଆମେ କାଏ ଯେ ଆମର ଛତିଘାଟ ଗଡ଼ ବୋଲିକିରି ମୁଇଁ ବି ପହଞ୍ଚିଯାଇଥିଲି ସେ କଥା ହେବା ବୋଲି স্বর্গরে নারদ অছন্তি যেপরি স্বর্গর বারতা তাহাকু জনা গোপর বল মন্দ তুমাকু জনা গো ডাকুছি কাম କେଉଁ ଦୂତୀକୁ ଡାକିଲ ଆପଣ ଇ ଦୂତୀକୁ ତୁମେ କର କେଉଁ ମାନ୍ୟ ବେଶୁଆ ସ୍ତ୍ରୀ ବୋଲି କେମତେ ଜାଣିଲ ମତେ ଡାକ ଦେଲ ବୁଝାଏ କ ସଭାର ବେଣୁ ଧର ଗ ବୁଝାଏ କ ସଭାର मुई बेसन में हाजिने से ढुलिया तुम्हें केंता जाले जे हाजी एंता काम करछो बोली केंता करी गुटे घर घर के पठे देछो आज्ञा पर के आज्ञा के प्रश्न भी करथिले परे जे गोपपर 16 शस्त्र गपी थिले तुम्हें केंता करी जानलो जे दूती के डाकिछो 16 शस्त्र गपी तू कहा के डाकिछो जदबी भी मते डाकलो पहला दिन में केन जगह रे भेट घाट पड़िथना और पहला दिन जे भेट घाट कोनन का बोली बिजन कथा वार्ता हेतना ई कथा जदी कहबो तमन मैं घर घर के जिमी नहीं हेले পরমা কেন গুটে দেখা দর্শন হেতিনা কে ভেট ঘাট পড়িতিনা যে কানা গুটে কথা হেটা মনে থিবানো হেটা मोर तो मन আছে কথা তোমার মনে যদি নি নবলে মহিলা কেন বিশ্বাস করমি আর গুটে घर घर के फट कर पले जिमी সত কথা রে বাবু হ্যাঁ দুটি কহুছন যে তোরা মতে কেন দেখলো কেন চিহ্ন হ্যাঁ যে তেরা দি মন না ধকি ডাকিছ হ্যাঁ আর গুটে ঘর করকে মতে কেনা তুমি এতে রাত্রে পঠে দু আর পহলা दिन जे भेट घाट कोनन का बोली कथा हेतना बोलছে হ্যাঁ হেটা সরছে না কামর শুন ই প্রশ্ন গুটে বাবা বি পচরেছিলি হ্যাঁ গপপুরা 16 শস্ত্র গপি থিলে 16 শস্ত্র গপি ভিতরু তুমি দুতি কে কাঁজে ডাকুথিল হ্যাঁ আর অলগা লোকে কাঁজে না ডাকি क्या नहीं डाकी নাই ডাকি हाय हाय তো দুতি সময় কাঁ ভাবটা থিলা हां हां আর তুমি দুতি কেন চিহ্নিথিল हाय हाय তাকে ডাকলো আর অলগা লোক কাঁজে না ডাকলো বলি কহুতুলে সেটা সেটা কথা যা তো বলছো हां हां যে কথা কলে মোর মাই ঘরকে জীব তো मुई हंता भाजी नहीं से मोर जवाब फाड़ी देनी माने हां बेला हां नहीं बेला नहीं जदबे भी जिमी बेला दिन बेला लालटेन जाली देवर भाजी ओधा बात करलो मोर लालटेन लिभे तुमी हाँ। जवाब जवाब সতে हाँ। কথা নি করা মুই হয় বলে কথা জীব তো হয় গো হে শুনো আগ নাগরীরা আগো যাহা পচারিল ই যাহা পচারিল গো যাহা পচারিল হে যাহা পচারিল কহুছি পরাগ শুণ আগ নাগরীরা আগো দ্বাপরর প্রথম ভাগ আর মোর গুলগুলা এ শুণ শুণ গো নারী বর চিন্তা লাগুছে কা বলছে গো হয় এই যে কা আগ ইন্দ্রঙ্কর সাঙ্গে মোর বিবাদ হেলা গো শুণ আগ মোর নব ছয়লা
प्रथम भाग चालीथिला ଚାଲିଥିଲା सेई समय समस्त इंद्रंकर पूजा करुथिले ସବେ କରୁଥିଲେ जेतेबेले इंद्रंकर पूजा करूछन ହଁ जेतेबेले कृष्ण मथुरा जन्म करी गपुर के ସେତେବେଳେ आसीछन ଗୋପୁର କେଇଛନ୍ सेना गोटे कृष्ण मायार चली କୃଷ୍ଣ ସେଟା କ୍ୟା ମାୟା କରିଥିଲେ तुम ये इंद्रंकर पूजा करूछ तुमके इंद्र काणा कर କରିଦେବା तुम मोर पूजा करो तुम जहा चाहबो जेंडा इच्छा करबो मुई तुमको सेटा करले कृष्ण कहले ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଏ କଥା କହିଲେ ଗୋପପୁର ସମସ୍ତେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ପୂଜାକେ ଯେତେବେଳେ ଛାଡ଼ିକି ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣଙ୍କର ପୂଜା କରୁଥିଲେ ତାପରେ କାଣା ହେଇଥିଲା इंद्र आ कृष्ण का झगड़ा हैला ଝଗଡ଼ା ବେଲେ କେବେ नहीं ହେଇପାରେ ଆଜକେ କାଣା ହେଇଥିଲା इंद्र का बोली जानिछ କାଁ ବୋଲେ एई गोप वृंदावन वासी के केनता ही कृष्ण पते रहले मुई देखिमी बोले आ इंद्र 7 दिन 7 रात खाली पानी वर्षा करथि କଥା ଶୁଣ ଢୁଲିଆ ପିଲା हां ଯଦି ବି ଇନ୍ଦ୍ର 7 ଦିନ 7 ରାତ ତକ ପାଣି ବର୍ଷା କଲେ ହଁ। ତ ଗୋପପୁର ସାରା ଯେହିଁ ଦେଖବ ସବୁଆଡେ ଜଳସ୍ଥଳ हाय ସବୁଆଡେ ଯଦି ପାଣି ଥିଲା ତ ଗୋପପୁର ସାରା ଗୋପୀ ମାନେ ଆମେ ପାଣି ଭିତରେ କେନ୍ତା କରୁଥୁନୁ କେନ୍ତା କରୁଥିଲ ଗାଁ ହାଁ? ଟକ ପକାଇ ଯେତ ମରି ଗଲି ରେ ବୋଲଥିଲ ତ ଉବୁକେ ଯୁଥୁନୁ गे ହଁ ତମେ କହିଲେ ନିହ ପିଲାଙ୍କ ପତ୍ର କେନ୍ତା କରୁଥୁନୁ ଯେ आगो जलरे भा सिजाउथिल ଏ ମୋର ଟଣ୍ଟନା आगो डाकिल हरि रक्षा कर ଟଣ୍ଟନା। आगो आसी रक्षा कली मुई तोते छयला गो सुन आगो मोर नागरी हीरा जेतेबेले तो समस्त भासी उठलो ହଁ ହଁ तुम डाकिदिल हे हरि आई तुम्हार पूजा तुम्हार कथा में तुम्हार पूजा कनु बोली हमको इंद्र दउछ ତୁମେ କେନ୍ ଜାଗାରେ ଅଛ ଯେ ଆମର ଜୀବନକେ ଟିକେ ରକ୍ଷା କରବ ଏନୁ तुम डाकिदिल ତାପରେ ତୁମେ କାଁ କଲ मैं काणा करथिनी ହଏ सही गिरी गोवर्धन पर्वत के देखि कि तुम्हार समस्त जीवन के बच्चे के मैं रखिदिल ହଏ ଗो ଯଦି ବି ଗିରି ଗୋवर्धन पर्वत के टेकल ଆମର ଜୀବन ପହଞ୍ଚାଲ ଠିକ କଲ ଗପ ପରେ ଯେତେ ଗପି ତ ଥିଲୁ ସବୁ ଗପି ତମର ପାସକେ ଯେଥୁନୁ 16 ଗପି ସବୁ ଗପି ମନକର ଭିତରୁ ମୁଇ କେନ୍ତା କରୁଥୁନି मोर କଥା କହି ପାରବ चिंता करूथलो ହଏ ହଏ आगो अर्घ्य धरी इ हेलो बाहर आगो बंधा पना मोर छयला कोल ପିଲା ଚିହ୍ନି ଚାନ୍ଦିଆ ନି ଯେନଥିତେ गो आगो सेई दिन तते मुई चिन्हिली परागो ହେନ୍ତା କେ सुनो आगो मोर नागरी हीरा जेतेबेले तुम कथा देखि मते बंधापना करे आइथिलो तुमको तो मैं केभे नहीं देखिथि ହଁ ହଁ प्रथम सेई न तुमको मैं देखिथिनी आ सेने तमर मोर चिन्हजवार हेतिला ସେଦିନ ପहला भेट घाट पना होय ଯଦି ଏଦିନ ପहला ଘାଟ ଯେନ୍ भेट घाट ପଡିଥିଲା ଠିକ କଥାଟେ ଯେ କାଣ ହେଲା ଏଥର କାଣ ହେଲା से जे तुमको मैं चिन्हिथिनी ହଁ सेने तुमको देखिथिनी ହଁ अरे हेतिल लगी तो और कना हेतना लागि जे का पुराण से कहलो न के हां का बोली कथा बार्ता हेतना बोलथिनी का बोली कथा हेतिन होय आगो देख मुई तुमको कहिथिनी का बोली आई को जलमथरे भासी जाउथलो हां किंबा मरी जाउथला जे मोर ना धरि के डाकलो होय होय तमर जीवन के मैं रक्षा कोनी बोली करी आई तुम अर्घत दिरे मते बंधापना करी आसी आसी जो ई काले की जुगे जेबे भी कना मते असुविधा हेबा कना मोर विपद पड़बा तुम जेंता मोर ना धरि के डाकिथिलो हां हां तुमको जेंता मैं साहाय्य करिछे हेंता तुमर ना धरि के मुई तुमको डाकमी आ तुमे भी मते ना साहाय्य करलु मुई तुमको कहिथिनी बढ़िया कथा हेतना हेता बोले जे आमे खाल पानी बुड़ी मोर थुनु पड़े गो हां असुविधा रे थिनु बोले तमर नागे धरि डाकनु जे पर्वत के टेगलार जीवन महतालो होय हटा आमे पानी बुड़ी कर ढुलिया कति आमे टकबके कर उबुके जुथनु विपद जे पड़े का हला तमर का असुविधा है ते रात मते डाकलो ए बुआ कह खाली तमर असुविधा आसे हमर असुविधा के भेनी होइलो बुड़ी मोरनु बोले तुमके डाकनु असुविधा रे तमर का असुविधा है मते डाक मते भी हेंता गुटे असुविधा आज हला जे तुमको डाक कहि दे नी करे के ना चाहमु को होय का असुविधा है किछ लागी जाय हां देह खोजो जी हाथ खोजो जे तेल फूल भाल रगड़ी भी दमु तरकार पड़ले कह तमर असुविधा केनटा जे आगो दुखी कह मते आज का असुविधा आज जानिछ कह मते आज मैजिक गुटे असुविधा heiছে दुर्गार बने होते डुमरा महा संसार ती खाली हाजिर भुका दुनिया में कहनी न क्या पुराण से मते पुराण कह पुराण कहले जे होय होय आगो जदि अभी ईशा साहेला आहा ब्रह्म बई बर्तरे भला ए मूर्ख भागीरथी गीत लेखिला गो सुनो आगमना गरी हीरा
चिन्हल केनता जानल बोली कहलो सब तो कहनी रे मोर मां काना के नी हला তোমার মুখ পুরা কাম নিতে পারবা বলছি का हला जी एक्चुअली काम নি করতবা का हला जी তুমি কত তোমার টুলা যাই যেতবে বিপদ পড়লো বন্যা ধরালে পর্বত কে টেকনি বলছ কাঞ্জে হয়। যদি গিরি গোবর্ধন পর্বত টেকিছিল কেতে দিন কেতে রাত টেকিছিল গো সে পর্বতর উচ্চা কেতে ছিলা সে পর্বতর লম্বা কেতে ছিলা সে পর্বতর চৌড়া কেতে ছিলা সে পর্বতর কেতে গা ছিলে কেতে দামুর ছিলে কেতে লোক ছিলে কেতে মেহাজি ছিলে কেতে ষণ্ড ছিলে মতে তো এই কথা নি কবা কেতে মকর আসিলে কেতে কঙ্কর আসিলে কেতে ব্যাং ঘুরে ছিলে হট! ঠিক কানা? না বড়িয়া দে দে বনে দে নুন লগে দে মামু ভাঞ্জি আমি সাপোর্ট করবে বেটা সাপোর্ট করবে হয় রে মোর মা তুই ই কথা মতে পটে থিলু কে নি পত্র তো ডাইরেক্ট কেতে দাও দিতে ফোন আরে গাধি গলা বলে মতে দেখলা হসি দেলে যেমি হয় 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 হসি আমর তে হন্ডা চলন না আছে যদি আমার দেহে চলন আছে তোমার দেহে নিন তো কহ কেতে দিন কেতে উচ্চা লম্বা মোর আগো শ্রী কৃষ্ণ বলନ୍ତି শুনলো সহি যাহা পাচারিলা দেউছি কহি ମୋ ସଙ୍ଗରେ ଇନ୍ଦ୍ର ଗର୍ବ କରିଲା ଗୋ ଗର୍ବ ଭାଙ୍ଗିବାର ପାଇଁ ଆଗ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଟେକି ରଖିଥିଲି ସଖୀ 7 ଦିନ 7 ରାତି ଗୋ ସଜନୀ 7 ଦିନ 7 ରାତି ଆଗୁ ବାମ ହସ୍ତରେ ଟେକି ଗୋବର୍ଦ୍ଧନକୁ 62 କୋଟି ନର ନାରୀଙ୍କୁ हां हां 31 କୋଟି ନର ଗୋ 31 କୋଟି ନାରୀ अच्छा अच्छा ଗାଈ 12 ଲକ୍ଷ ବଳଦ 90 हां हां ବାଛୁରୀ 1200 ଷଣ୍ଢ 60 ଗୋ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ତଲେ ଥିଲେ हां ଆଗୁ ଏ ବିଷୟ ତତେ ବୁଝାଇ କହିଲି हां ଏ ପୁରାଣ ପ୍ରମାଣ ଅଛି ଦୁତି ସହି ଗୋ ପୁରାଣ ପ୍ରମାଣ ଅଛି ଆଗୁ ଏ ବିଷୟ ତତେ ଯାହା କହିଛି ଯାଦବ ଗ୍ରନ୍ଥରେ ପ୍ରମାଣ ଅଛି हां हां ଯାଦବ ଗ୍ରନ୍ଥରେ ପ୍ରମାଣ ଅଛି ଗୋ ଲେଖିଦେଲେ ନରୋତ୍ତମ के नर ଆଗ ଯୁଗୀ ମରା ଗ୍ରାମ ଆଗ ପ୍ରାଣ ଧନ का कलर ଆରେ ରଖୁ ତାଙ୍କୁ ଭଗବାନ ଦୁତି ସହିଏ ଗୀତକୁ କଲେ ରଞ୍ଚନ ହେଲା କି ନି ये हारे का टिके टिके विशाल लाल आ दे भातु जे भात पूरा लोड़िया